भागवत प्रथम स्कंद अष्टादश अध्याय। ब्राह्मण बालकर साप लभन्ते परीक्षित नृप वैराग्य हेला मने जात अष्टादशर ए चरित कही कहन्ति सुत शुद्ध चेता शुण सकल ब्रह्मवेता सुतोवाच द्रोण कुमार शस्त्राघाते जेसे राजा बंची गर्भगते कृष्णर अनुग्रह भावे नमला जननीर गर्भे ब्राह्मण गोपे साप देला तथ्यक दंशिव बोइला मरणे नते न डरी राजन चिते चिंतिला भगवान हरि महिमा परिमाणी व्यास कुमार मुख शुणी छाड़ीण सर्वंग संग हेले से जीव ज्ञान तत्व बले अंगारे छाड़ी निज प्राण गोविंदे पशिला शरण कृष्णर गुणगाथा पंती जे नित्य हृदय चिंतन्ति कृष्णर कथामृत तुंडे कही रोमांच निज पिंडे सर्वदा पाद जे स्मरती मरणे किबा तांक भीति से राजा जेते दिन थिला ताराज्ये कली न पोषिला नंद नंदन जेते बेले तनु छाड़िले महितले तक्षणे अधर्म पुरुष कलिए संसारे प्रवेश से राजा ताकु स्थान देई सारंग प्राय सार खाई कली जुग धर्म यही कुशल कर्म जे चिंतई से फल ये देहे भुंजई इतर चिंता न लागई यही यहा विचारी निज चिते न मारी रखिले आयते जे कली धीरे भय करी स्वभावे अधीर बिहरी निरते अप्रमत होई सिंहर प्राय विक्रमयी प्रमत प्राय बाल मध्ये से कली बिहरे आनंदे से परीक्षित गुणगाथा जही प्रकाश कृष्ण कथा प्रसंगे कहिलई एबे जेणु पूछिल प्रिय भावे कृष्णर जेते गुणगाथा जे साधु जन मध्ये कथा तार महिमा शुद्ध चिते कही वंचन्ति साधु सन्ते नित्य ताहार पद चिंती निश्चय गोविंदे पसंती सुत वचन शुणी कर्णे मन आनंदे मुनि जने कर प्रसारी जने जन सुतंकु करन्ति कल्याण ऋषेरुवाच हे सुत साधु तुम्भ देहि चिर जीवने रहतु हि आम्भेजे नरदेह बहि तुम्भ निकटे सुखे थाई कृष्ण अमृत कथा मान तोर बदनु कर्णे पान करी बंचिलु दिना केते सुसाधु संगर आयते ये यज्ञ कर्मे आंभ चित वेद वचने मोहगत ये यज्ञ धूमे धूमाकुल आंभर आत्माहीन बल फुटिलु यज्ञ बाटे भ्रमी पथुकी जन्हे पथ श्रमी तुझे आंभर श्रम जाणी कृष्ण अमृत कथा बाणी पान कराई श्रुति मार्गे आंभ जीवन रख एबे हरि भकत जन संगे से जे क्षणे बंचे नर अंगे ता संगे स्वर्ग भोग मोक्ष के तुल्य करिब प्रत्यक्ष एणु जे करे साधु संग तरई भव तरंग प्राणी जीवने आशा जेते थु अधिक कि जगते कृष्ण कथारे रस जेते ताहा आस्वादी शुद्ध चिते केबा रसज्ञ ताहा तेजे कृष्ण जिभारे सुखे भुंजे जाहार गुण अंत नाही स्वभावे निर्गुण बोलाई भव बिरंची जार अंत प्रमाणी न पारे जगत एणु भकत प्राणींकर भावकु मध्ये तुम्भे वर महत जनक शरण जहार अभय चरण से कृष्ण उदार चरित विशुद्ध रसे आंभ चित लोभिला मधुकर प्राय भमुनि करतु सदय कह गोविंद रस कथा जेणे खंडिब भवव्यथा से महाभाग परीक्षित भकत मध्ये बुद्धिमंत व्यास नंदन मुख शुणी निर्मल भागवत वाणी कृष्णर पाद पद्म गंधे भृंगजे सने मकरंदे गरुड़ ध्वज पाद मूले प्राणी निवेशी गंगा जले पिशाच पशिला सर्वभय तेजी हरिचरणे भावे भजी तार चरित जोग सार जे भकत मध्य बर अनंत चरित संजुत जे कर्म कले परीक्षित कह सकल आंभ आग तुम्भे सहजे महाभाग शुणी कहन्ति सुत मुनि विप्रंक भावे भाव घेनी आनंद कबार हरि बोल। श्रीमद् भागवत
ଅଷ୍ଟାଦଶୋଧ୍ୟାୟ ବୋଲନ୍ତି ଭାଗ୍ୟ ଏ ମୋହର ବୃଦ୍ଧଙ୍କ ମଧ୍ୟେ ପୁରସ୍କାର ବିଲୋମ ଜନ୍ମ ମୁଁ ଲଭିଲି ଶତକୂଳ ମଧ୍ୟେ ଗଣ୍ୟ ହେଲି ମହତ ଜନଙ୍କୁ ଯେ ପାଇ ତାର ଦୁଷ୍କୃତ ଦୋଷ କାହିଁ କୃଷ୍ଣର ନାମ ଯେ ଗୁଣନ୍ତି ଯେ ଅବାକ ଶ୍ରବଣେ ଶୁଣନ୍ତି ତାଙ୍କର କଥା କି କହିବା ତାଙ୍କୁ ସମାନ ଅଛି କେବା ସେ ହରି ସର୍ବଘଟେ ଥାଇ ଶରଣ ରକ୍ଷଣ ବୋଲାଇ ଅନନ୍ତ ଶକ୍ତି ସେ ଅନନ୍ତ ମହାନ୍ତ ଗୁଣ ନାହିଁ ଅନ୍ତ ବ୍ରହ୍ମାଦି ଦେବ ଋଷି ଯେତେ ଯା ଅନୁରୋଧେ ବେଦ ପଥେ ଯୋଗ ସମାଧି ତପେ ଚିନ୍ତି ଯେ ଲକ୍ଷ୍ମୀ କଟାକ୍ଷ ଇଛନ୍ତି ଯେ ଲକ୍ଷ୍ମୀ ପୁଣ ତାଙ୍କୁ ଛାଡ଼ି ଯାର ଚରଣେ ଚିତ ବଢି ନିତ୍ୟ ବସଇ ବକ୍ଷସ୍ଥଳେ ଧ୍ୟାନ ନିରପି ପାଦ ମୂଳେ କୃଷ୍ଣର ପାଦ ପଦ୍ମ ଗନ୍ଧେ ଭୃଙ୍ଗ ଯେ ସନେ ମକରନ୍ଦେ ଯେ ଗଙ୍ଗା ଜଳ ଏ ଜଗତେ ପୂଜନ୍ତି ବିରଞ୍ଚି ସହିତେ ସେ ଗଙ୍ଗା ନାମ ଉଚ୍ଚାରିଲେ ପ୍ରାଣୀ ତରନ୍ତି ପାପୁ ଭଲେ ଯାହାର ପାଦ ନଖ ଲାଗି ସ୍ୱଭାବେ ଗଙ୍ଗା ସୌଭାଗୀ ସେ କି ପଦାର୍ଥ ଏ ଜଗତେ ଚିନ୍ତି ନ ପାରେ ମୁନି ସନ୍ତେ ଏଣୁ ମୁକୁନ୍ଦ ନାମ ବିନେ ସଂସାରେ କିବା ଉଚ୍ଚାରଣେ ଯାର ଚରଣେ ସିଦ୍ଧ ଗଣେ ସମାଧି ଯୋଗ ଆଚରଣେ ଛାଡ଼ି ବିଷୟ ମୁନିଗଣ ନିତ୍ୟ କରନ୍ତି ସୁବରଣ ଭକ୍ତି ସମାଧି ଦୃଢ଼ାସନେ ତରିଲେ ସଂସାର ବନ୍ଧନେ हे आर्य मण मुनि जते तुम्हे जे पचारिल मते कहिबी कृष्णर महिमा जे अबा तार गुण सीमा के अबा पारे मुखे कही जेने गगन अंत नाही कृष्ण महिमा से ही मते जे पक्षी उड़ी पारे जेते तार बारता से जानती अधिके न पारंती चिंती एणु पंडित जन जेते ज्ञान साधंती ए जगते विष्णुर महिमा विचारे सहस्र जन्मे के पारे एबे हो शुण विप्रजने हरिचरित शुद्ध मने से परीक्षित एक दिनी मृगया अंते गला बने मृग न पाई घोर बने क्षुदित तुषित पदने जल न पाई पथश्रमे मिलिला मुनिक आश्रमे देखई एक वृक्ष तले ब्राह्मण आसन निश्चले आनंदे मुद्रित लोचने आत्मा निवेशी जोग ध्याने निश्चल आत्मा मन बुद्धि पवन नवद्वारे रुंधि इंद्रिय गण प्रत्याहारे ध्यान धारणा निर्विकारे आधार लिंग नाभिहृदे कंठमंडल भूरु मध्ये मन पवन ब्रह्मरंध्रे निवेशी अछंती आनंदे जोग निश्चल ब्रह्मभूत तिनि विकारु से अतीत प्रकीर्ण जटाभार शिरे हरिण चर्मर उपरे मन्ते विप्रको नाई तृषित कंठ शुष्क होई जल मागिला महाराजा इच्छई आपणार पूजा उदक तु तृण भूमि आदि अतिथि प्रजार प्रसिद्धि अर्घ्य सुनीत साधुवाणी न लभी कोपे नृपमणि मने विचारे महाराज अवज्ञा कला मते दिज क्षुधा तृष्णारे बळे मन क्षण क्षण के अचेतन प्रचंड क्रोध काल बळे मृत उरग धनु होळे ब्राह्मण गळे नहीं देला तक्षणे निज पुरे गला पथे चलन्ते नृपमणि ब्राह्मण कथा मने गुणी बोलई कपट एहार निश्चल समाधि गोचर सर्व इंद्रियर निवृत नयन बुझी किंपा छंती किबा ए राजा कागत निमिते करी दृढ़वत एमंते अवज्ञा नर देहे क्षत्रिय जन्मे केवा सहे मन्ते गला नरनाथ तक्षणे ब्राह्मणर सुत बालक संगे क्रीड़ा करे तेजे अनल रूप धरे राजार आगमन कथा पितार जेमंत व्यवस्था बालक मुख शुणित ही मने भालई कोप बही संसार धर्म जे पालक देख ताहार विवेक स्वानर प्राय चेष्टा कला दासत स्वामी को लंघिला ब्राह्मण क्षत्रिय बरी यज्ञ द्वारपाल करी स्वानर प्राय द्वारे थांती से भांडे भोजन करन इच्छन्ति उत्पात प्राणी दंड अर्थे जे कृष्ण जात ए जगते जे से जेनु निज पुरे गला तेनु ये अन्याय चिंतिला ये प्राणी संसारे रहिले धर्म नथिब एथि भले देख मोहर विप्रपण करिबी एथिर कारण एमंत बालकंकु कही रंग नयने रोष बही कौशिकी जले हस्त भरी मार्जना मन करी राजा उद्देश्य करी मने वचन वज्र प्रहारणे बोलई अधर्म विचार अन्याय कला ए पामर
আজ হু শপথ দিবসে তক্ষক আসি মহারথে তার শরীর বেগে খাউ এ যে অন্যথা কেবে নহু মোর পিতার দ্রোহকারী সে কিম্পা থিব দেহ ধরি এমন্ত সাপ তাকু দেই মিলিলা পিতা পাশে যাই পিতার গলে সর্প দেখি কান্দই অতি দুঃখে দুঃখী পুত্র রোদর কর্ণে শুনি ধ্যান তেজিলা বিপ্রমণী সে অঙ্গিরস নিজ সনে চাহিলা উন্মিল লোচনে আপনা গলে সর্প দেখি উঠিলা সন উপেক্ষী গলার সর্পকু পকাই পুছই পুত্র মুখ চাহি হে পুত্র কান্দু কিস অর্থে কে প্রাণী শোক দেলা তোতে পিতা বচন শুনি বলা সংক্ষেপী সকল কহিলা পুত্র বচন শুনি কন্যে কোপ বসিলা বিপ্রবনে পুত্রকু চাহি কোপ ভরে বলই নিষ্ঠুর উত্তরে অল্প অপরাধে তুই এ কর্ম কলু কিস পাই সে ভাগবত পুণ্য দেহি এ সাপ তাকু ন যোগাই অহো আশ্চর্য দেখ কথা শুনিম মনে গরু বথা অল্প অপরাধে দেখ ধর্ম বিহিলু বালক যাহার ভুজ আশ্রে করি ধর্ম সম্পদ সুখ শ্রী প্রজায়ে সুখেণ ভুঞ্জন্তি সে কি কাহার দ্রোহ চিন্তি বিষ্ণুর অংশ নরপতি জনমী বেদিনী পালন্তি এবে রাজার অন্তে মহি চৌর্য বল দর্প বহি অরক্ষবে মেষযুথ প্রায় লোক নিশে নাচিবে চোর ভয়ে ধন হরিবে অন্যান্যে প্রজা পশিবে ঘোর বনে নির্ভয়ে পশুଙ୍କୁ হিংসিবে পরর মণি ন মানিবে অনাথ হইব সংসার সে পাপ হইব আম্ভর ধর্ম ছাড়িব চারিপাদে যেবা বহিত বিহিত অছি বেদে বর্ণ আশ্রম যে আচার এ তিনি ধর্ম যে বেদর সে ধর্ম তেজি দূরতরে পশিবে অধর্ম ব্যবহারে সর্বে বুড়িবে অর্থ কামে বঞ্চিবে স্বান কপি ধর্মে ইয়ে ধর্ম পালনর পতি সুকৃত বন্ত চক্রবর্তী সাক্ষাতে মহাভাগবত সে রাজ ঋষি পরীক্ষিত কলা যে তিনি অশ্বমেধি আগম নিগম প্রচিদি ক্ষুধা তৃষ্ণারে বলি বুলি বনে মিলিলা মোহর আশ্রমে তাহাকু শান্তি তু ন কলু বিশেষে ঘোর পাপ সাপ দেলু সে আম্ভ অপযোগ্য সাপযোগ্য নহি অশেষ ধর্মে দেহ বহে এমন্ত বিষ্ণুଙ୍କୁ সে ধ্যায়ী ব্রাহ্মণ বলে ত্রাহি ত্রাহি নিষ্পাপ ভৃত্যକୁ ଏ বলে দ্রোহ চিন্তিলা মহি তଳେ অল্প বুদ্ধি এ বাଳକ এହାର মনে কলা দুঃখ ভোনাথ করুণা সাগর বাଳକ দোষ ক্ষমা কর নিন্দা কপট অবজ্ঞান সাপ তাড়ন আদিমান কলা প্রাণীকি প্রতিকৃত ন করে যে তার ভকত তোহর ভকত যে জন কোপন বসে তার মন প্রাণীଙ୍କ অপরাধ সহে তোহর ভাবে চিত বহে অতি অন্যায় কর্ম মোর মু কর্মহীন দুরাচার নিরপরাধে দ্রোহ চিন্তি মোর চিতে গুরু ভ্রান্তি দেব হেళন কর্ম মোর নিশ্চয় লভিলি দামোদর দুঃখ মু লভিবি নিকটে ঘোর সংসার সংকটে মন্তে পুত্র আরা অপরাধে মহত সাপ অপবাদে অনুতাপিত বিপ্রবর বলে গোবিন্দ রক্ষা কর রাজা যে অপরাধ কলা সে কথা চিতে ন ঘেনিলা ইয়ে নর লোক সাধু যেতে কোপন বসে তাঙ্ক চিতে প্রাণীଙ୍କ দোষ ন ঘেনନ୍ତି ସ୍ତୁତିରେ ହରସ ନୁହନ୍ତି ପର ଦୁଃଖରେ ଦୁଃଖୀ ହୁଅନ୍ତି ସମଦୃଷ୍ଟିରେ ଆତ୍ମା ଚିନ୍ତି ସେ ସାଧୁ ଜନଙ୍କର କଥା କେବେ ହିଁ ନୁହଁ ଅନ୍ୟଥା ବୋଲଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ଭାଷା ପ୍ରବନ୍ଧେ ଭାଗବତ ସୁଜନ ଜନଙ୍କର ହିତେ ଯେବେ ପ୍ରକାଶ ମୋର ଚିତେ ସୁଜନେ ନ ଘେନିବ ଦୋଷ